यूट्यूब परिवार समस्त सदस्य को मो तरफ जय जगन्नाथ। भगवत लाइफस्टाइल को आपण मानक पुणी थे स्वागत। आज मु आपण मानक पई एक सुंदर कथा वस्तु आनी। आज समस्त सधवा नारी मानक पई एक सुंदर दिनटी। हिंदू परंपरा अनुसार आज भली दिन में सावित्री तांको सत्यवान को फेरी पाइबा पई अनेक कष्ट करथिले। सही परंपरा को पालन करी आज भली दिन में अनेक सधवा नारी माने तांकर स्वामी दीर्घायु पई एही व्रतटी को रखी थांती। चलतु आउ बेसी डेरी करबानी एही सावित्री व्रतर कौन महत्व रही श्रवण करवा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। नमः गणेश विघ्नेश गिरिजानन्दन प्रभो मम विघ्न विनाशाय गणाधिपतये नमः। सावित्री व्रत वन्दे देव नारायण अनादि परम कारण जगत हिते देहधारी धरारे धर्म रक्षाकारी सकल व्रतर कारण श्री कृष्ण स्वयं भगवान कृष्ण को जुधि स्थिर दिने पचारिले सखा पाणी कुह हे जगत गोसाई जगत हिते दया बही कि व्रत कले नारी माने होइबे सुखी सबुदिने। शंख सिंदूर वज्र हेब कोଳରେ शिशु खेलुथिब सौभाग्यवती धनवती हेबे से पतिव्रता सती वैधव्य दशा न भोगिबे मरणे स्वर्ग प्राप्त हेबे। धर्मराजंक वाक्य शुणी हसी कहती चक्रपाणी सधवा नारी मानंकर सकल व्रत मध्य सार सावित्री व्रत अटे से ही से कथा सुन मन दे। ज्येष्ठ मासर कृष्ण पक्ष अमावास्याकु कर लक्ष्य सावित्री सटी से ही से दिन ए व्रत हुई व्रतर फल स्वरूप जे सुख मिलई मर्त्ୟରେ ताहार नाही पटांतर हे सुण पांडव सत्वर एकथा जुधि स्थिर शुणी
କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପଚାରିଲେ ପୁଣି ଏ ବ୍ରତ କେବେ କେଉଁ ନାରୀ କି ଫଳ ପାଇଲେ ଆଚରି। ଏକଥା ଶୁଣି ବେଣୁପାଣି କହିଲେ ଅତୀତ କାହାଣୀ। ମଦ୍ର ଦେଶର ନରପତି ତାହାଙ୍କ ନାମ ଅଶ୍ୱପତି। କୌଶଲ୍ୟା ରାଣୀଙ୍କର ନାମ ଧନ ଧାନ୍ୟରେ ରାଜପୂର୍ଣ୍ଣ। ରଜା ବତ୍ସଳ ଅଶ୍ୱପତି ନ୍ୟାୟରେ ରାଜ୍ୟ ପାଳନ୍ତି। ରାଜା ରାଣୀଙ୍କ ବଡ଼ ଚିନ୍ତା ନଥାଏ ପୁତ୍ର କି ଦୁହିତା। କୋଳରେ ନଥିଲେ ସନ୍ତାନ ପୂର୍ଣ୍ଣତା ନ ଲଭେ ଜୀବନ। ରାଜା ରାଣୀ ଯେ ଦୁଃଖେ ଥିଲେ ଏଥକୁ ଉପାୟ ଚିନ୍ତିଲେ। ସାଧୁ ପଣ୍ଡିତ ମତ ନେଲେ ସାବିତ୍ରୀ ଯଜ୍ଞ ଆଚରିଲେ। 18 ବର୍ଷ ଅବିରତ ଚାଲିଲା ହୋମାହୁତି ମନ୍ତ୍ର। ପୂର୍ଣ୍ଣାହୁତିର ପୂର୍ବ ନିଶି ସପନେ ରାଣୀ ହେଲେ ଖୁସି। ସୁନ୍ଦରୀ ଝିଅଟିଏ କେହି ମା ମା ବୋଲି ଡାକ ଦେଇ ରାଣୀଙ୍କ କୋଳେ ଖେଳୁଥିଲା। ସପନ ଶେଷେ ଚାଲିଗଲା। ପ୍ରଭାତେ ରାଜା ପାଶେ ରାଣୀ କହିଲେ ଏ ସନ କାହାଣୀ। ଉଭୟେ ଚିନ୍ତା ମଗ୍ନ ଥାଇ ଚଳିଲେ ପୂର୍ଣ୍ଣାହୁତି ପାଇଁ। ଅନ୍ତିମ ଆହୁତି କାଳରେ ଦିଶିଲେ ଯଜ୍ଞ ଅନଳରେ। ଅପୂର୍ବ ଜ୍ୟୋତିର୍ମୟା ଦେବୀ ତେଜରେ କମ୍ପିଲା ପୃଥିବୀ। କହିଲେ ଶୁଣ ରାଜା ରାଣୀ ମୁଁ ଏହି ଯଜ୍ଞ ସ୍ୱରୂପିଣୀ। ମୋ ନାମ ଅଟେ ଯେ ସାବିତ୍ରୀ। ହେବାକୁ ତୁମ ବରଦାତ୍ରୀ। ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଲେ ମୋତେ ସ୍ରଷ୍ଟା ଧନ୍ୟ ତୁମର ଭକ୍ତି ନିଷ୍ଠା। ନିଜେ ମୁଁ ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରସନ୍ନ ସେ ଲାଗି କଲି ବରଦାନ। ଲଭିବ ତୁମେ କନ୍ୟା ରତ୍ନ ପୁତ୍ରକୁ ନ କରିଣ ମନ। ଶତପୁତ୍ରର ସୁଖ ସିରି ସେ କନ୍ୟା ଏକା ଦେବ ଭରି। ଚକିତେ ପୂର୍ଣ୍ଣାହୁତି ସାରି ଯେ ଯାହା ଗୃହେ ଗଲେ ଚଳି।
सपन देखिली जे राणी से थिला सपन कहानी घटिला यज्ञ शाळे जाहा अत्यंत के कहिब ताहा जाइछि अल्प दिन बीती रानी होइले गर्भवती राजांकु चाहि देले हसी प्रीतिर अमृत बरसी आसिला मने आशा कली मरुरे मारिला बिजुली उचित समय अंतरे से एक अमृत लग्न रे स्वर्ग सुंदरी कन्या रत्न राणींक कुळे नेला जन्म सावित्री यज्ञ पुण्य फळे से कन्या जनमिला कोळे पिता माता जे पात्र मंत्री ता नाम रखिले सावित्री शुक्ल पक्षर शशि परी बढ़िला सावित्री कुमारी छुईला जेबे यौवन पिता माता जे चिंता मग्न निखोजी कन्या पाई बर डकाई देले स्वयंवर आसिले जेते युवराज बाहुड़ी गले पाइलाज सावित्रींकर तेज ज्योति मनरे तांक हेला भीति निजकु अयोग्य विचारी जे जहा बाटे गले फेरी स्वयंवर जे भांगी गला ए बड़ प्रमाद होइला उपाय न पारिले जानी चिंतारे थिले राजा राणी दिने मांडव्य ऋषि वर प्रवेशी राजांक नर कुशल वार्ता पचारिले सकल विषय शुणिले उपाय एक भावी चिंती कहिले शुण अश्वपति निजर स्वामी निजे बाछी कहिब तुमकु सावित्री दियो विहित अनुमति सावित्री खोजु निज पति राजा जे अनुमति देले विहित आयोजन कले सखी मानंकु संगे धरी रथरे चलिले सावित्री भ्रमी नगर गिरिवन देखिले रम्य तपोवन से तपोवन आश्रम रे
ऋषि तपस्वी गहणारे ଥିଲେ ଯୁବକ ଜଣେ କେହି ଦେବସୁଲଭ ରୂପ ବହି ତପୋବନେ ସେ ତପୋଧର ତେଜରେ ସମ୍ଭ୍ରାନ୍ତ ଲକ୍ଷଣ ଦେଖି ସେ ଯୁବକମଣିକୁ ପ୍ରୀତି ଛୁଇଁଲା ସାବିତ୍ରୀକୁ ଦେଲା ସେ ମନ ପ୍ରାଣ ବିକି କହିଲା ଫେରି ଚାଲ ସଖୀ ସର୍ବଶୁଭରେ ବାହୁଡ଼ିଲେ ପ୍ରସାଦେ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ଏକାଳେ କରି ବୀଣାବାଦ୍ୟ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ନାରଦ ତାହାଙ୍କ ପାଦେ ଢାଳି ମୋତି ନମିଲେ ରାଜା ଅଶ୍ୱପତି ସାବିତ୍ରୀ କଲେ ପ୍ରଣିପାତ ନାରଦ ଦିଶିଲେ ଚିନ୍ତିତ କହିଲେ ଶୁଣ ଅଶ୍ୱପତି ଉଚିତ ନୁହେଁ ତୁମ୍ଭ ନୀତି ଏହି ଯେ ବିଧିର ବିଧାନ ଦେବାକୁ ହେବ କନ୍ୟାଦାନ ତୁରନ୍ତ ଦାନ ମହାପୁଣ୍ୟ ହୁଅ ହେ ରାଜା ସାବଧାନ କହିଲେ ରାଜା ଯୋଡ଼ି ହାତ ମୁନିଙ୍କୁ ସକଳ ବୃତ୍ତାନ୍ତ ସାବିତ୍ରୀ ହୋଇ ଲଜ୍ଜାନତ ଜଣାଇ ଦେଲେ ନିଜ ମତ ନିମିଷ ମାତ୍ର ହୋଇ ସ୍ଥିର ବିବ୍ରତ ହେଲେ ମୁନିବର କହିଲେ ପତି ନାହିଁ ବରି ନିଜ ଦୁର୍ଭାଗ୍ୟ ଛୁବରି ଏବେ ବି ଅଛି ପ୍ରତିକାର ସେ କଥା ମନୁକର ଦୂର ନୋହିଲେ ବର ସନ୍ତରେ জীব ସେ ସ୍ୱାମୀ ଯମପୁରେ ନିଶ୍ଚୟ ବିଧବା ହୋଇବ ଏ ମୁନି ବାକ୍ୟ ସତ୍ୟ ହେବ ଶୁଣି ଚଳିଲେ ଅଶ୍ୱପତି ମୁନିଙ୍କୁ କରିଲେ ମିନତି ଫିଟାଇ କୁହ ହେ ମହର୍ଷି ତୁମେ ତ ତିନି କାଳଦର୍ଶୀ କିଏ ଯେ ଅଟେ ସେ ଯୁବକ କି ପ୍ରତିକାରେ ଜୀବ ଦୁଃଖ ନାରଦ କହିଲେ ବୁଝାଇ ଶୁଣ ହେ ରାଜା ମନ ଦେଇ ସାଲ୍ୱଦେଶର ରାଜା ସେହି ଦୁଇମତ ସେନ ନାମ ବହି ରାଣୀଙ୍କ ନାମ ମାଳବିକା କରମ ବାମ ଭାଗ୍ୟବଙ୍କା ସେ ରାଜା ଚକ୍ଷୁ ହରାଇଲେ ରାଜ୍ୟରୁ ବିତାଡ଼ିତ ହେଲେ ପୁତ୍ରର ନାମ ସତ୍ୟବାନ
के बोले पुणी चित्रसेन सर्वलक्षणे सुपुरुष मात्र जे तार अल्पायुष आजिठू मात्र एक वर्ष रहिछि ताहार आयुष आयुष जेबे जीव पुरी कि हेब प्रतिकार करी सुन हे राजा अश्वपति ताहाकू बरिछि सावित्री राजांक मथा गला घूरी झियकू कहिले से धरी जाणु जाणु मु तो सिंदूर सिद्धांत कर अन्य बर एथिकू कर प्रतिकार सिद्धांत कर अन्य बर नारद मुनिଙ୍କୁ सावित्री कहिले शुण मो निष्पत्ति मनरे जाहांकु बरिछि तांकु मु स्वामी विचारिछि मात्रक अछि लोकाचार मुहेबी कन्या सिए बर अन्य पुरुषे मन देले दोचारुणी मुहेबी भले विधवा पछे हेबी मोही असती केबे हेबी नाही सावित्री वाक्य शुणी जति होइले आनंदितती कहिले हुआ महासती जगते रहु सती ख्याति सुन हे राजा अश्वपति अन्यरे न बड़ामती सावित्री संगे सत्यवान कर विवाह आयोजन सर्वकुशले थाओ रही नारद गले दूर होई शुभ लग्न रे आनंद रे सत्यवानंक संगतरे सावित्रींकर हस्तगंठी पड़िला धर्म साखी रखी बीतई तही केते दिन सावित्री संगे सत्यवान गुरुजनंकु प्रणमिले वन पथरे चली गले सासु ससुर सेवा करी स्वामी संगते सुकुमारी आनंदे दिन बिताइले स्नेह प्रेम रे बुड़ी गले एमिति किछि दिन गला शेष समय आसी हेला नारद जहाँ कहिथिले सावित्री मने रखिथिले रहिला 4 दिन
मृत्यु लभिबे सत्यवान सती नारीर प्रभु साहा विपदे बंधु चौबाहा सूर्य चंद्रमा नवग्रह मागंती जार अनुग्रह से प्रभु जीवर रक्षक जन्म मरण नियंत्रक चित्ते सावित्री करि ध्यान पूजिले लक्ष्मी नारायण बणरू फल मूल आणी सावित्री छड़ाइले पाणी देले से ब्राह्मण भोजन दान दक्षिणा विधिमान सपरिवारे भुंजाइले निजे से उपवास कले तुंडे उच्चारी प्रभु नाम देले बीताई 3 दिन होइला जस्ट अमावास्या सावित्री मुखे नाही भाषा कुठार हस्ते सत्यवान कहिले बने जीवी जान संग्रह कले काठ भार चलिब सिना ए संसार कहिले सावित्री बुझाई एकाकी आजी जाओ नाही आदेश कर ए दासी रे जीवाकू तुम संगतरे हसी कहिले सत्यवान बड़ दुर्गम घोर बन उपासे तुमे अछ रही जीवाकू तुम शक्ति नाही कहिले सावित्री बुझाई तुमे शरीर मुझे छाई शरीर मध्ये शक्ति थाए छाई ता साथे साथे जाए नीरव हेले सत्यवान मौने सम्मति लक्षण सासु ससुर आज्ञा नेई सावित्री गले साथी होई घोर बनरे सत्यवान करिले वृक्ष आहोरण काठ हाणिबा सरी नाही आसिले वृक्ष ओह्लाई कहिले शुण प्राण सही मथा मो देउछि घुराई दिशुची सबु अंधकार चालिबा शक्ति नाही मोर शुणी सावित्री हेले व्यस्त भूमि रे पारिले पणत स्वामींक मथा कोळे रखी बसी निमिषे गले संखी सहजे घोर बन से ही साहा बरसा
केही नाही। हेब कि मुनि वाक्य सत, हेब कि शून्य ए सीमंत। एकाळे शुणी सत्यवान, नीरवे मुदिले नयन। डाकिले न देले उत्तर, नाही लक्षण जीवनर। सावित्री करिले रोदन, कंपिला बिजन कानन। स्वामीको गुण न बाहुनी, डाकिले रख चक्रपाणी। एकाळे देव मूर्तीटिए, होइले उभा छाया प्राय। चकिते सावित्री चाहिले, किए से बोली पचारिले। कहिले ज्योतिर्मय मूर्ति, मुअटे निजे जंतुपति। जम मृत्युर देवता, असह्य मोर निष्ठुरता। पठाई मोर दूतगण, निये मु ताकु तत्क्षण। जेहेतु तुमे महासती, कोळे धरिच मृतपति। तुमकु डरी दूत मोर, बाहुडी गले मोर पुर। सत्यवानଙ୍କ प्राण पाई, आसिछि एबे निजे मोहि। आयुष तार हेला शेष, नेबारे मोर नाही दोष। सावित्री करिले मिनती, दया कर हे जंतुपति। स्वामीଙ୍କ प्राण गले नेई, बंचिबी काहाक मुख चाही। जम कहिले शुण सती, जन्म थिले त मृत्यु अछि। सहजे मृत्यु देव मुहि, दयार माने न जानाई। सत्यवानଙ୍କ प्राण नेई, गले जे जम दूर होई। फेरी चाहिले खंडे दूरे, सावित्री आसन्ति पछरे। जम कहिले हेल बाई, वृथारे आस काहि पाई। सावित्री कहिले गोसाई, स्वामीଙ୍କ पथरे जाति मोहि। सती नारी मु पतिव्रता, नाही मो आउ अन्य रास्ता। तुमे तो निजे धर्मराज, एतिकी कथा मने हेज। जम कहिले शुण सती, संतुष्ट हेली तुम प्रति। सत्यवानर प्राण बिना, जेबर माग हेब घेना। सावित्री मागी नेले बर, अंध
ଅଟନ୍ତି ମୋ ଶ୍ୱଶୁର। ଲଭନ୍ତୁ ଦୃଷ୍ଟି ଶକ୍ତି ସେହି, ମାଗୁଛି ଏହି ବର ମୁହିଁ। ତଥାସ୍ତୁ କହି ଯମ ଧୀରେ, ଚଳିଲେ ମଇଁଷି ପିଠିରେ। ଦେଖିଲେ କିଛି ବାଟ ଯାଇ, ସାବିତ୍ରୀ ପିଛା ଛାଡୁ ନାହିଁ। କହିଲେ ଯମ ଦେଲି ବର, ପୁଣି କିମ୍ ପାଇଁ ପିଛା କର। ସାବିତ୍ରୀ କହିଲେ ଗୋସାଇଁ, କି ପୁଣ୍ୟ କରିଥିଲି ମୁହିଁ। ଦେଖିଲି ତୁମକୁ ନୟନେ, ଧନ୍ୟ ହୋଇଲି ଏ ଜୀବନେ। ତୁମକୁ ଛାଡ଼ି ଯିବା ପାଇଁ, ମନ ତ ମୋର ବଳୁ ନାହିଁ। ସେ ପାଇଁ ଚାଲିଛି ମୁଁ ପଛେ, ଦୋଷ ଦେଉଛ କିମ୍ପା ମିଛେ। ଶୁଣି ଆନନ୍ଦେ ଯମଦେବ, କହିଲେ ଆନ ବର ମାଗ। ସତ୍ୟବାନର ପ୍ରାଣ ବିନା, ଯେ ବର ମାଗ ହେବ ଘେନା। ସାବିତ୍ରୀ କହିଲେ ହେ ଦେବ, ଶ୍ୱଶୁରେ ହେଉ ରାଜ୍ୟ ଲାଭ। ତଥାସ୍ତୁ କହି ଯମ ଗଲେ, ସାବିତ୍ରୀ ପୁଣି ପିଛା କଲେ। ପଛକୁ ପୁଣି ଚାହିଁ ଯମ, କହିଲେ ଏ ବଡ଼ ବିଷମ। ଦେଲି ତୁମକୁ ବେନି ବର, କାହିଁକି ପୁଣି ପିଛା କର। ବିନୟେ କହିଲେ ସାବିତ୍ରୀ, ତୁମେ ଯେ ନ୍ୟାୟବନ୍ତ ଅତି। ନ୍ୟାୟ ତ ଦେଲ ନାହିଁ ମତେ, ତୁମ୍ଭଙ୍କୁ ଛାଡ଼ିବି କେମନ୍ତେ। ଶ୍ୱଶୁର ସିନା ହେବେ ସୁଖୀ, ପିତା ଯେ ମୋର ବଡ଼ ଦୁଃଖୀ। ଦୁହିତା ଦୁହି କୂଳେ ହିତା, ସେ ପାଇଁ ମୋର ବଡ଼ ଚିନ୍ତା। ତାଙ୍କ ରସରୁ ଶତପୁତ୍ର, ଜନ୍ମ ରଖନ୍ତୁ ବଂଶର ଗୋତ୍ର। ମାଗୁଛି ଏହି ବର ମୁହିଁ, ବିଚାର ନ୍ୟାୟ ଧର୍ମ ଚାହିଁ। ପିତା ଶ୍ୱଶୁର ନୁହେଁ ଏକା, ମାଗୁଛି ତେଣୁ ଏହି ଭିକ୍ଷା। ତଥାସ୍ତୁ କହି ଯମ ଗଲେ, ସାବିତ୍ରୀ ନ ଛାଡ଼ନ୍ତି ଭଲେ। ପୁଣି ଚାଲିଲେ ପଛେ ପଛେ, ଛାୟା ଯେମିତି କାୟା ସାଥେ। ପଛକୁ ଚାହିଁ ଯମରାଜା, କହିଲେ ଏବେ ଯା ଫେରି ଯା। ସତୀତ୍ୱ ବଳେ ଏତେ ପଥ, ଆସିଲ ତୁମ୍ଭେ ଏହା ସତ୍ୟ। ଏପାରି ଶେଷ ସୀମା ଏହି, ତୁମେ ତ ହେଲ ନର ଦେହି। ସେପାରି ସୀମା ଛୁଇଁବାକୁ,
केही जे न देबे तुमको एठारू हेबी अंतर्ध्यान से पारी अटे महाशून्य पाइब नाही आउ मते फेरी जा सती निज पथे सावित्री कहिले ठाकुरे कि लाभ एही जीवन रे बुझे ना ए पारी से पारी काहींकी अबा जीवी फेरी सूर्यଙ୍କ पुत्र तुमे निजे दियो हे जाଳି तुम तेजे नहेले होइब प्रघट आଣିଲ तुमे एते बाट गोटीको गोटी बर देई माया रे आଣିले कढ़ाई अबोला प्रति अविचार नुहे तो उचित व्यवहार शुणी विचार कले जम एकथा हेलाणी विषम कहिले शुण नारीवर चतुर्थ बर मागी पार सत्यवानर प्राण बिना जहाँ मागिब हेब घेना आउ मु किछि न शुणिबी तुरंत माग चली जीवी जम जे हेले ततवर सावित्री मागी देले बर स्वामीଙ୍କ और सरू मोर हुअन्तु शहेटी कुमार तथास्तु बोली जम कही चालिले आगकु मुहाई पछरे धाइले सावित्री चकित हेले जम देखी क्रोधरे कहिले बचन सरिछि मोर बरदान वृथारे आस काहीं पाई मोठारे प्रयोजन नाही कहुची शेष कथा मोर तुरंत फेरी जाओ घर मो कथा करिले अमान्य भोगिब तार परिणाम विनय सावित्री कहिले मो कथा शुण टिके भली तुमे जे संजमी पुरुष शोभेना तुम ठारे दोष निज वचन निजे भूली कहुच जीवा पाई चाली सत्य हारिब तुमे जेबे कि जस अर जीव तेबे स्वामीଙ୍କ और सरू मोर जन्म नेबे शहे कुमार एबर तुमे तो देइछ स्वामीଙ୍କ प्राण नेउअछ मुझे अटई सत्य नारी
ସମ୍ଭବ ହୋଇବ କିପରି ବରିବି କିବା ଆନପତି ଉତ୍ତର ଦିଅ ଜନ୍ତୁପତି ଯମ ଯେ ହୋଇଲେ ଚକିତ କେମିତି ହାରିବେ ଯେ ସତ୍ୟ ସେଇ ସତ୍ୟର ରକ୍ଷା ପାଇଁ ଯମ ଯେ ନିରୁପାୟ ହୋଇ କହିଲେ ସାବିତ୍ରୀଙ୍କୁ ଚାହିଁ ତୁମର ଜୟ ଅଛି ହୋଇ ତୁମର ସତୀତ୍ୱ ବଳରେ ଜିତିଲ ଏ ମହିତଳରେ ବିଷ୍ଣୁ ଯେମିତି ମାୟା ବଳେ ମୋହିତ କରନ୍ତି ସକଳେ ସେମିତି ସତୀତ୍ୱ ମାୟାରେ ମୋହିତ ହେଲି ତୁମଠାରେ ପରଖେ ସତ୍ୟବାନ ପ୍ରାଣ ତୁମେ ତ ମାଗି ନେଲ ଜାଣ ମୁଁ ଯେ ନିଷ୍ଠୁର କାଳ ଯମ ଲଙ୍ଘିଲା ବିଧିର ନିୟମ ତୁମର ସତୀତ୍ୱ ଧନ୍ୟ ହେଲି ମୁଁ ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରସନ୍ନ ଖୋଲିଲି ଚର୍ମ ପାଶ ମୋର ଦୀର୍ଘାୟୁ ବୋଲି ଦେଲି ବର ନିଦ୍ରାରୁ ଯେମିତି ଉଠନ୍ତି ଉଠି ବସିବେ ତୁମ ପତି ସତ୍ୟବାନଙ୍କ ମୋର ଦେହେ ପ୍ରାଣ ଭରିବି ପୁନରାୟ ସେ ସ୍ଥାନେ ଯାଅ ବେଗି ଚଳି ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ନିଅ କୋଳେ ତୋଳି ସତୀ ପତ୍ନୀର ପରଶରେ ରୂପିବି ପ୍ରାଣ ଶରୀରରେ ଏ ତୁମ ଅମର କାହାଣୀ ଯୁଗକୁ ଯୁଗ ଥିବ ପୁଣି ସତୀତ୍ୱ ପତିବ୍ରତ ଶକ୍ତି ମୃତ୍ୟୁକୁ ଗଲା ଆଜି ଜିତି ଯମ ଯେ ହେଲେ ଅନ୍ତର୍ଧାନ ସାବିତ୍ରୀ କରିଲେ ପ୍ରଣାମ ଫେରିଲେ ମୃତ ସ୍ୱାମୀ ପାଶେ କୂଳକୁ ଆଣିଲେ ସନ୍ତୋଷେ ସତେକି କାଉଁରୀ ପରଶେ ଜହ୍ନକି ଉଠିଲା ଉଆସେ ସତେକି ନିଦରୁ ଉଠିଲେ କହିଲେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଥିଲେ ସେମିତି ଉଠି ସତ୍ୟବାନ ନିରେଖି ସାବିତ୍ରୀ ବଦନ କହିଲେ ଏତେ ବେଳ ମୁଁ ହିଁ ଶୋଇ ରହିଥିଲି କାହିଁ ନ ପାଇ ଆମର ବାରତା କରୁଥିବେ ପିତା ମାତା ଆମ୍ଭର ପଥେ ସୁକୁମାରୀ ଆସ ମୋ ବାମ କର ଧରି ଏ ବନ ମୋର ପରିଚିତ ପଥ ଯେ ହେବ ଅନୁମିତ ସାବିତ୍ରୀ କହିଲେ ହେ ନାଥ ଆଜି ମୋ ପଥ ଆଲେଖିତ
ତୁମେ ମୋ ସୀମନ୍ତରେ ଜହ୍ନ ଚାନ୍ଦିନୀ ତୁମେ ମନ ବନ ଏ ବନେ ନାହିଁ ତେଣୁ ଭୟ ମୋ ପାଇଁ ନ ହୁଅ ଥୟ ତୁମକୁ ପାଇଛି ମୁଁ ଫେରି ଆଉ କାହାକୁ ଯିବି ଡରି ସେବନ ପଥରେ ଦମ୍ପତି ଚଳିଲେ ଆନନ୍ଦରେ ଅତି ପ୍ରବେଶ ହେଲେ ଆଶ୍ରମରେ ଆଶ୍ରମେ ଆନନ୍ଦ ଯେ ଝରେ ରାଜ୍ୟ ପ୍ରାପ୍ତିକୁ ଚକ୍ଷୁ ପ୍ରାପ୍ତି ଦୁଇ ମତ ସେନ ତୋଷତି ପୁଅ ବୋହୂଙ୍କୁ ଦେଖି ପାରି ଆନନ୍ଦେ ଲୁହ ଗଲା ଝରି ଆଶ୍ରମବାସୀ ଗଲେ ଘେରି ବୁଝିଲେ ସମସ୍ତେ ପଚାରି ସାବିତ୍ରୀ କହିଲେ ବୁଝାଇ ଯମଙ୍କ ବରଦାନ ଏହି କହିଲେ ସକଳ ବୃତ୍ତାନ୍ତ ସଭିଏ ହୋଇଲେ ଚକିତ ଧନ୍ୟ ସାବିତ୍ରୀ ଧନ୍ୟ ବୋଲି ଆଶ୍ରମ ଉଠିଲା ଉଛୁଳି ତହୁଁ ରାଜ୍ୟକୁ ଫେରିଗଲେ ଦୁଇ ମତ ସେନ ରାଜା ହେଲେ ଯୁବରାଜ ସେ ସତ୍ୟବାନ କିଣିଲେ ପ୍ରଜା କୁଳ ମନ ରାଜ୍ୟବାସୀଏ ହେଲେ ଗୁଣୀ ସାବିତ୍ରୀ ଅମର କାହାଣୀ ଏମିତି କିଛି ଦିନ ଗଲା ଜ୍ୟେଷ୍ଠ ମାସର ଅମା ହେଲା ସୁମରି ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ ସାବିତ୍ରୀ କରିଲେ ବିଧାନ ପ୍ରଭାତୁ ସ୍ନାନ ସାରିଲେ ଘର ଗଣା ଶୌଚ କଲେ ନଡ଼ିଆ କଦଳୀ ଖଜୁରୀ ଆମ୍ବ ପରସ ଡାଲା ଭରି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଫଳରେ ଭୋଗ ବାଢ଼ିଲେ ଭକ୍ତି ଭରେ ଦୁବରେ ବର କୋଳି ପତ୍ର ରଚିଲେ ସାତ କେରି ମାତ୍ର ହଳଦୀ ରଙ୍ଗେ ନବସୂତା ସାତ ଖିୟରେ କଲେ ଗୁନ୍ଥା ଭିଡ଼ିଲେ ସାତ ଗୋଟି ଗଣ୍ଠି ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣେ ସମର୍ପି ଦକ୍ଷିଣ ବାହୁରେ ବାନ୍ଧିଲେ ଅଭୟ ବାହୁଟିର ତୁଲେ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ନୂଆ ଶାଢ଼ୀ ବିତ୍ରେ ଗାୟତ୍ରୀ ମନ୍ତ୍ର ପଢ଼ି ଦେଲେ ଯେ ତାହା ମନ୍ତୁରାଇ ସାବିତ୍ରୀ ଅଙ୍ଗେ ଶୋଭା ପାଇ ସ୍ୱାମୀ ସಮೇତ ଗୁରୁଜନେ ପ୍ରଣାମ କରି ଶୁଦ୍ଧ ମନେ ସଭିଙ୍କୁ ପ୍ରସାଦ ବାଣ୍ଟିଲେ ସୁଚିତେ ଫଳ ଆହରିଲେ ଏ ବ୍ରତ ଆଚରେ ଯେ ସତୀ
होइले शतपुत्रवती लभिले अष्ट ऐश्वर्य जीवन कले उपभोग बाहुडी शंखा सिंदूर रे बासल भिले स्वर्गपुरे सधवा नारी केहिते बे हे व्रत आरंभिले जेबे सावित्री परी भाग्यवती होई से लभिबे सुख्याति कृष्णଙ୍କ मुखु ଏହା ଶୁଣି ଯୁଧିଷ୍ଠିର ଯେ ଯୋଡ଼ି ପାଣି ଭକ୍ତିରେ କଲେ ପ୍ରଣିପାତ ସଂସାରେ ଖ୍ୟାତ ହେଲା ବ୍ରତ ସାବିତ୍ରୀ କଥା ବ୍ରତ ଏହି ସର୍ବେ ଶୁଣିଲେ ମନ ଦେଇ ଶ୍ରୀ କଥା ବ୍ରତ ଏହି ହୁଳହୁଳି ଯେବେ ଜାଣ ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ କଥା ଶେଷ ପଠନେ ଶ୍ରବଣେ ସନ୍ତୋଷ ଚିତ୍ତନେ ବେଶୀ ବିଷ୍ଣୁ ପାଦେ ବୁଦ୍ଧିଆ କହେ ଗୀତ ଛନ୍ଦେ। ভিডিওটিକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦେଖିଥିବାରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଅନେକ ଅନେକ ଧନ୍ୟବାଦ। ଯଦି ଏହି ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ କଥା ପାଠ କରି ଶୁଣେଇବାରେ ମୋର କିଛି ତ୍ରୁଟି ରହିଥାଏ ତେବେ ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚୟ କ୍ଷମା କରିଦେବେ। ମୋ ଉପରେ ଆପଣମାନଙ୍କର ଏହିଭଳି ଆଶୀର୍ବାଦ ଓ ସପୋର୍ଟ ରହିଥାଉ। ରହିଲି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।